गईले हो रा के कारणवा बहरा सुगनावा गईले हो रा के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम बिना सुना लगला भावनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा सुगना के बिना सुना लगला भावनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा पेटवा करवले बदुरिया दुरिया राम जी पेटवा करवले बदुरिया विदेश के डगरिया धैले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ ए बबुआ हो नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ कुछऊ के लुरावाना भइले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कैसन विधाता मोर
संतोष पंकज लोर से हरे लोर से हो संतोष पंकज लोर से सोची नयन भरी अइले हो राम जाने कौन करेले मजूरिया जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम।